बा देवारा ढोढ़ी चटना बा देवारा ढोढ़ी चटना बा घरवा में घटत रोज घटना बा घरवा में घटत घटना बा देवारा ढोढ़ी चटना बा देवारा ढोढ़ी चटना बा। डीजे धनंजय मिक्स बाबू डीजे धनंजय मिक्स पक्का ही। केकरा भी जाई लागत बड़ी सखी सर देवारा पपिया बुझे न बतिया करता ऐसन कुकर कैसे बताई केकरा भी जाई लागत बड़ी सखी सर देवारा पपिया बुझे न बतिया करता ऐसन कुकर कैसे बताई दुख कितना बा कैसे बताई दुख कितना बा देवारा ढोढ़ी चटना बा देवारा ढोढ़ी चटना बा। सोनू सबरिया धके कबरिया करेला हमसे बरियारी सैया रमेश के नहीं बुझाता सखी हमरो लाचारी सोनू सबरिया धके कबरिया करेला हमसे बरियारी सैया रमेश के नहीं बुझाता हमरो सखी लाचारी अरे देखो ही में खाली बचना बा देखो ही में खाली बचना बा देवारा ढोढ़ी चटना बा देवारा ढोढ़ी चटना बा। डीजे धनंजय मिक्स पक्का ही।